तो स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। तो संगवारी हो, आज जात हँव मैं हमर संगवारी मन संग बेमेतरा। ओकर का का काम है पता नहीं, हो सकथे तो मन पटाखा वटाखा या तो अउ कुछ लिही, मोला तो पता नहीं, मोर कुछ काम नहीं, फिर भी से जात हँव। तो संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में, आप मन ला वहाँ ले देखावत। देख सकता संगवारी हो, तैयार हो चुके टूरा मन जाए बर। कैसा सेक्शन? अरे यार, दुकान में हाँ, चश्मा पहन के। अच्छा, अच्छा, चल गा, टाइम मार कर। ऐसे तैसे एक लत बजोई रहे जैसे भी। कहाँ जाए? एती का बा? तू मेरा का काम है बाबू रे? अच्छा दिखत। हाँ, वो बने दिखत चौड़ा। गाड़ी चलाते ये लुक भी करी ना, ये व्हाइट वाले अपन तो गोल्डन में, गोल्डन हो जी। ये अच्छा है, ये लुक में, हाँ। गोल तो पहिरे ते अच्छा से रे हमेशा रे। खैर, तोर पसंद ऊपर ले है ना गा। ठीक है, ठीक। त संगवारी हो, वो मन ह घड़ी वड़ी लेवत हे, कुछ मैं आए हन खास घड़ी ले बर, अउ एक स्पीकर ले बर, मन ह कुछ नहीं आए हे। ओतका अउ बेमेतरा छोड़ दे मन। चलो, चलो भाई, टाइम हो गया। 1:30 ला 2 बोली है बजो रे खुदे। 1:30 ला 2 बजे। ये फोन नहीं उठावा, पता है, वो खोई में रखे थे तब वो। पूरा घंटी लगा हो, का कहा थे? मिस कॉल मारे रहे, का कहा थे? हाँ, मुहुल कहा थे। सेवार ले। कैसे? हैं? ये फटाका ले बाबा। ठीक तो। बाबू हाथ में है। कैसे ना? है? और सब बढ़िया। कैश हवे तुम नहीं? हाँ? कैश? हवे ना। ये 20 रुपये। के रुपया फटाका ले? हैं? 2000 के फटाका हरे। हाँ। तत्काल फोड़बे। ठीक, ठीक। ए ले। डब्बा में लेथा चार टंकी में डरवा दे। मार देथे के? मार देथे के? आओ, चोरी करके नहीं। ये अब तो वही चटकत की गरम होए भीतर गाड़ी ना। हाँ, उमन कर देबो का किक में। बड़ी मारे गो। ये कायल बांधे रे, ओकर लच्छा कहीं लगाती तब फपतीस। लगा ही ना गा, जो फिट करके रखी है ना, यहाँ ग्रिल लग गया। मंत्री आगे। संगवारी हो, हमन पहुँच गए हमर बेमेतरा के मंडी अउ फटाका दुकान में। त संगवारी हो, आप मन ला यहाँ के फटाका दुकान ला देखावत हूँ मैं। 50 रुपये बस कम हो। कलर कोटी ना भाई, कंपनी वाला ना यार। कलर वाला। बोला काहे ला लेके ये? नॉन कलर वाला है। हैं? हाँ, मल्टी कलर चली पूरा। एला ले ले। का का वाले? 190 रुपया। एला देख के लगा। नहीं लगा तो भाई, एक बार एक काम करो यार, बता दे। मैं बोले, 250 लगा। 280 रुपये लगा दूँ, 20 रुपये कम दे दूँ। ये दुकान में ना, टूरी रही, वही दुकान में जाओ। कोती मेर तो रिहिस देखे बच्चे। रुक ना, अभी पता। कतका कहाथे? एकरे बस। अउ संगवारी हो, अच्छा तगड़ा मंडी में लगे हे फटाका दुकान में, वहाँ जाबे, आप मन ला देखाहूँ, लेकिन जाबे ते जगह अपन अपन ला, अपन अपन लगा के फिर। आवा दीदी, आवा बहनी, आन भैया, आन गा, आन बॉस। बस, यही चिन्हेस दाऊ, चिन्हेस गा। यही काम चला संगवारी हो। आन भैया गा। सस्ता लगा दे भैया, आवा। नेटवर्क मार्केटिंग चालू ही नहीं। संगवारी हो, हमन फटाका वटाका लेके अब सीधा जात हन। कहाँ जाबो रे? सुमित बाजार। सुमित बाजार काय बर? लेबे कपड़ा? घूम के आबो। जूता 300, 350 रुपया मात्र। संगवारी हो, हमन बाजार डहर ला जात रहेन, त एकर आँखी में जूता दिख गे। जूता लेवत देख सकत हो, ये टूरा को पसंद है, कैसे कैसे है। एक नंबर भी रख। मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू। संगवारी हो, हमन ला बेमेतरा आए करीब करीब ना 1 से 1.5 घंटा हो गए। लेकिन 1 से 1.5 घंटा में हम सिर्फ काय ले हन, फटाका बस ले हन अउ नाश्ता करे हन बस। अब बाकी एक किलो है, एती तेती घुमावत। अच्छे नहीं घुमा, घुमा दूंगा। मैं ड्राइवर आदमी, फटफटी चलाता हूँ। त संगवारी हो, बेमेतरा आज अतना कचा कचा हे, कचा कचा कि ना, बाइक रेंगे के बारे रास्ता तक नहीं देख सकत हो, बहुत ज्यादा तिहार के वजह से बहुत ज्यादा भीड़ है। चेहरा गुलाबी। बहुत ज्यादा भीड़ है सच्चन आज। रोज रहना रहिथे भीड़। शहर ह रहिथे गा, बड़े शहर ह। बड़े शहर भाई। दुरुग में तो एक कन भीड़ ला नहीं पावत। दुरुग मा, भिलई मा, रायपुर मा, बिलासपुर मा, तो इमन ज्यादा छे गा इमन। आज के दिन तो चल नहीं पावत गाड़ी में, पता है, सुपेला में। त संगवारी हो, मिलते हैं अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़। हमारे चैनल में नया हो तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहले पहुंचे।